माँ। हाँ भाई। ले। के है यो? आज फेर इस मूत ने पी के आ गया। तन्ने जमा भी शर्म कोनी आवै के? एक मिनट, चुप। दारू है। वो मन्ने भी दिखे है, जहर सै यो, अमृत कोनी। वॉल्यूम कम कर। तन्ने बेरा है ना, तू किस तै बात करण लाग रही है? यो थारा आगे मेरे पटापट मारण लाग रहा और तुम खड़े खड़े देखण लाग रहे हो। बेबे, पिटण के काम करेगी ना तो पिटाएगी। यो इतने रुपये कमावै है, जब थोड़ी बहुत दारू पी आवै सै, तो तेरा दिक्कत के सै? माँ, रपिया ही सब किमे कोनी होंदा। माणस की इज्जत भी होवै है, कोई मान मर्यादा भी होवै है। और तुम इसने इतना बढ़ावा देण लाग रहे, या कोई अच्छी चीज कोन्या, शरीर ने नुकसान पहुंचावै है। यो दारू पीवै है ना, तो तेरा बाप के रपिया की कोनी पींदा। ज्यादा प्रवचन की जरूरत कोनी मन्ने, ठीक है? रोटी घाल के ल्या। तेरा काम तै मतलब राख्या करे, वो ले आके ने। ए बेटी, मर्द माणस है, छोटे मोटे शौक करे लिया करे। ये शौक होया करे? तू जा के ना, सोड़ सी भर दूंगा तेरी। ठीक है माँ। तो बेटा सुक्की क्यां पिया करे, थोड़ी बहुत सलाद सलूद ले लिया करे। आज मैं काटूंगा। बाबू, संतरे ले रखे? ना बेटा, अंगूर सै। चलो, अंगूर खाते हैं आज। एक बात तो है श्याणा, घर में के चाल रह्या है, के हो रह्या है, थमने कती टेंशन कोनी। अरे तो किमे होया भी होगा, क्यों माथा खावै है? माथा ना खांती मैं। आज डिम्पल ने उस मेरली बेबे के घणे मारे। रोज रोज टाबर कितनी की मार खावैगी वा? तो किमे वा बोली होगी? हाँ। कोनी बोली? वा के कहवै थी, उसने तो बस न्यूए कह्या था, बोले, "तू रोज पी के आवै है, दारू पीणा अच्छी बात कोनी।" बस या ए बात और या ए कहाणी माँ ने और बाबू ने भी फट मेर ले ली। देख स्याणी, वा उनकी जिंदगी है, वो किस तरह जीवैं। मैं तेरे तै किमे कहंदा हूँ, हैं? अर एक बात और, मैं तो अगले समझा समझा चुक लिया, दारू वो छोड़दा कोनी। उनका चक्कर में अपणे प्यार में भंग ना गेरै। मेरी बाहण सै वा, अर इसे घर में रहवै है, उसकी चिंता ना करूंगी और किसकी करूंगी? तो एक काम करे, डिम्पल के मारे सिर में लठ, हैं? अर माँ बाबू ने पीट दे, हो जाए फैसला एकदम में। जी मैं नू कह दी, उनकी जिंदगी सै, मैं अपने हिसाब तै उन्हें जीण दे, मन्ने क्यों भड़क दे है? सारा दिन धंधा पीट के आऊं, जो दो पीसे हो कमा के माँ बाबू ने दे दूं, तन्ने जरूरत हो तो मैं तन्ने चीज ले दूं। ये बता, उसका मैं के, उसका मैं बड़ूं? बात मैं बड़न की कोन्या, थम उससे बड्डे हो, थोड़ा बहुत धमका भी सको हो, ठीक है? जा, तै मैं रोटी घाल ले, जा। खड़ी हो, दिमाग ना खराब कर। मैं दिमाग खराब करूंगी। देख श्याणा, थमने मेरे थप्पड़ मारे, मैं सहन करगी। मैं मानू हूँ, मेरी गलती है, मैं थारा आगे ऊंची बोली थी, पर हर चीज पीसा तो कोनी होंदा। लुगाई ने प्यार प्रेम की भी जरूरत होती होगी। कदे तो मेरी गैल दो मीठे बोल बतला लिया कर। प्यार तो मैं तेरे गेले जद बात करूं, जद तू मेरा कहणा मानदी हो। प्यार तो मैं तेरे गेले जद बात करूंगा, जद तू मेरे दारू के पैग बणावै। प्यार तो तेरे गेले जद बात करूंगा, जद तू सलाद काट के ल्यावै अर नू कह, "ले श्याणा, अपणा आराम तै बैठ के पी।" तन्ने प्यार मेरे ते नहीं, उस दारू ते होया फिर। तेरे हर शब्द में दारू आई है। मेरा नाम, मेरा जिक्र, प्यार आया किते? अरे तरस गए ये कान कि मुद्दत के बाद तू दो बात करो प्यार की, सुकून मिले इस दिल ने। बेरा है क्यों? क्योंकि उस दारू ने इस दिल में जगह बना ली, पर तन्ने नहीं। बेशरम। और आज का पाछै जै ये काम करेगी तो तेरे ते प्यार ते बोलूंगा, नहीं कोई जरूरत ना है मेरा मुंह लागण की। अब तक तो मैं चिल्लाऊं थी कि प्यार ते बात कर, प्यार ते बात कर, और अब मैं कहूं हूं, तेरा दिल में दारू की जगह राख। तू फालतू ना बोले, समझ गई? क्या समझ गई मैं? जान तो मार दूंगा, सोचू भी ना गा। मैं तन्ने छोड़ के चली जाऊंगी। चली जा। देखूं तू किसने मारेगा, या दारू एक दिन तन्ने मार के छोड़ेगी। तू जा, दफा हो। दिव्या, कित जा है? घर ने जाऊंगी बेबे, अड़े कोनी रहना मन्ने। अड़े कोनी रहना? ए, हो के गया? बात तो बता। तू तो इस ढाल कर रही है जिस तन्ने किमे बेरा ही कोन्या। बेबे, बेरा तो है। फिर दिव्या नू बता, नई बात कौन सी है? अर घर छोड़ के चली जागी तो इसने और छूट मिल जाएगी। तो तू के चाहवै बेबे, मैं इस धोरे पिटे जाऊं? बेबे, मैं तन्ने नू कोन्या कहती अक तू नुए पिटे जा। बाकी मैं तो देख तन्ने ही समझा सकूं हूँ। बाकी भाई तेरे जो अच्छी लगेगी तू तो वाही करेगी। तन्ने कह दी ना, तब जो मन्ने अच्छा लगेगा मैं वो ही करूंगी। वारे करे आपां भी। दिव्या, तू कित जा है? अपने घर नै जाऊं हूँ। के दिक्कत होगी? या बात मन्ने बूझो हो, सलाद काट के दो अपणा बेटा तै, जब कोनी समझा उसने कि बेटा तेरा घर उजड़े सै। क्यों ना काट के दूं सलाद? मेरा बेटा एक बात रुपये कमावे है। फिर क्या खातर ब्याह के ल्याए थे मन्ने? रुपये गेले फेरे करवा देंदे उसके। एक तो है ना घणी चबर चबर ना बोले, तेरा सुसरा सै यो, कोई भाई कोनी, समझ में आगी? Our new जाणे तो 14 बजा, म्हारा कोई गोडा आंसू कोनी। इसा तेरा बाप धन्ना सेठ कोनी, तेरा बिठा लेगा को बरणे। बेशरम है, क्या की कमी है इस घर में? लंका ठावै सै, डगर भाज ले सै। जाण दे ना, दोबारा भी कोनी बड़न द्यां। आइए इनका, तेरे पंजे नै नी काटूं तो। आजा जालीवा। हम भी कल्याण नहीं जानते सासू नै। बेटा, तू चिंता क्यां ती कर रही है? मैं रह्या, तेरा भाई रह्या। तो जब मन्ने बेरा होंदा तो सुसरा इसा लिकड़्या होगा, मैं कदे भी ना ब्याहूं तन्ने उड़े। रहण दे बाबू, तमने सारा बेरा था, तमने बस उसकी सरकारी नौकरी देखी, नू कोन देख्या उसमें ऐब कितने हैं। पैसा तो सिर्फ एक गुड़िया खरीद के ल्या सके है, जिस तै मन बहला सके वो, औरत के जज्बात नहीं। उस घर में मैं कोनी जाऊं बाबू इब दोबारा। बेटा, मैं तेरी सारी समझ सकूं, पर इब जो गलती म्हारे तै हो रही है, एक बार अपने बाबू ने सुधारण का मौका दे। क्यूकर सुधार देगा बाबू तू सब किमे? मैं नरक के कुंड में पड़ी हूँ, उड़े तै तू काढ़ के सरग में क्यूकर ल्यावैगा मन्ने? एक काम कर, अपणे हाथां तै मन्ने जहर दे दे, घुट घुट के जीण तै तो बढ़िया है मैं सुख तै मर तो जाऊंगी। या जिल्लत की जिंदगी मेरे पे कोनी जी जावै बाबू, कोनी जी जावै। ए बावली, क्यां ती रोण लाग रही? चुप हो जा। तेरा बाबू जीवे है ना इब्बे, मैं अपने आप देख लूंगा सबके। ए छोरी, तेरे ऊपर जितने जुल्म करे हैं ना, उनका बदला लूंगा। संदीप चोट्टी आला मरया कोनी है, ईंट तै ईंट बजा दूंगा। Our new बता, तू एकली आगी, वा क्यां तै कोनी आई? सुरहिया तै आर पार कर द्यांगे बात ने। बेबे मेरे तै नू बोली, मैं के कर सकूं इसमें? तू जावै सै तो जा। कोई ना, तू रह घर नै आराम तै, मैं अर संदीप हो के आवां उड़े। और ना लखा ले बाबू, दब ना जाइए, रुपये कोनी ले रहा, तेरी छोरी दुखी है, कदे सांस नहीं पाड़े, बता दी है, मैं एकला नै जाण दे, सब क्यां नै घुमा दूंगा। न्यू मत ना बोले, उड़े तेरी एक बेबे और सै, ये जुबान नै थोड़ी कंट्रोल में राखिए। आज या दुखी, तड़कै वा दुखी, रोजाना उड़े जुत्ती तुड़वाई जाइए। एक काम कर, तू आड़े घर नै रह, मैं एकला हो आऊंगा। बावला रह गया, मन्ने बेरा है, सांस कोनी आवेगा तन्ने तोड़े, गेली चल लूंगा, ठीक सै। ओ माँ की जाई रोवे मतन्या, आँख्यां तै आंसू चोवे मतन्या। मैं खड़्या सूं बण के री तेरा साया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया, मोड़ द्यूंगा काल भी जै तेरे ऊपर आया। राधा। सुनो के? हाँ। वो मेरा बाबू आ रहा है बाहर ने, थमने बुलावे है। तो चली जा, और मैं को आगन को पाछे मैं कोन जाऊँ। अच्छा, तम इस घर के बड़े बेटे हो, जवाब तो देणे पड़ेंगे उड़े खड़े होके। अच्छी पागल है, मैं के जवाब दूंगा? वा तेरी भाण सै और मारे मेरे भाई ने, मन्ने क्यों घसीटे है? तो और किसने कहूंगी, सुननी तो पड़ेगी, अगली घर छोड़ के जा रही है। तू के चाहवै है, तै भी जागी? मैं कित जाऊंगी? स्याणी, मेरी बात सुण स्याणी, जै तन्ने नहीं जाणा ना, जो बाण माँ अर तेरा बाबू और जो सारे घर के बात करें ना, वो चुपचाप सुणी जाइए। तन्ने ना बीच में बोलना, इन कानी और ना उन कानी। बस यो मेरा कहना है। Our new कह दिए, उसकी तो तबीयत खराब सै भीतर है। चलो ठीक सै, थारी कहेड़ी माननी पड़ेगी। के करूँ तो मैं, डिम्पल तै कह के छिक लिया, ये माँ बाबू शर्म उतर रही सै, मानदे कोनी, उसने धक्का सीख दे सै, अक दारू पी बैठा, बता कोई मतलब होया, के बोलूँ? तो या तो बीमारी है, बिराणी जाई कै दिन कुटेगी, वा तो बेचारी कहवेगी। चल, अपनी बात सुन, चल। ये अच्छी बात सै के? बोलोगे के मैं? के बोलूं? थारी छोरी की अच्छी बात सै, वा भाजगी थारे घर नै। जी तै मार दो फिर, जाणी जरूरी थी के? भाई जी तै मारण के काम तो करे रही है वा। तीसरे दिन ठावै सै बैग अर भाज ले सै, दारू कौन कोनी पींदा भाई? तंग आदमी और के करे, कितने तो बच्चा है। एक बात बताऊं भाई संदीप, तेरी भाण की जबान पिटवावै सै, एक गाड्डी जबान ले रही है वा। या री तेरी भाण, पवन ने पांच आंगली ना भिड़ाई इसकै, अर मारे हो तो बूझ ले। पवन इसकी ढाळ दारू भी ना पीनता। अरे आए, कड़ै बटेऊ, तेरे तै न्यू कही थी बुला के ले आ। बाबू, उनकी तो आज संग कोनी, आराम कर रहे थे। बाबू, वो कोनी आवे, स्याणा हो काकी डाले, इनमें कमी है, जवाब देने पड़ेंगे। ओ गुठलिया, चुपचाप, ना जान तै मार दूंगा रे। अरे ओ चश्मा आला, बुलाया किसने तोड़ा है? किस तरह बात करने लग रहा तू मेरे तै? हनुमान, तू खड़ा देखण लाग रहा रे। और के करूं, म्हारा छोरा में कोई कमी है कोनी। डूब तो थम गए, थारी छोरी की सुण कै आण खड़े होए। किस तै बूझ के गई थी वा? ठा कै झोला भाजगी, उसका कसूर कोनी देख्या तन्नै? दुखी हो गई हो अपने घर में, और के करती? इधर पी पी के अपने हाड़ तुड़वाए जाती। बाबू, घणा ना बोलै, क्यों सर में दर्द करण लाग रहा? चल, ठा ले तेरा बैग, तू भी चल, इनकी आंख्यां में ढीठ आवैगी। ये सिखाइए, घर बसाणा ना सिखाइए तेरी बाहणां नै। ले जा अर बैठा ले उड़ै देखां। तम तो उड़ै तो सिखा दो, इन्हें घर बसा ले। क्यों, मेरा छोरा काम कोनी करता? एक बात रुपये ले आवे महीना आले दिन, उसका फिर भी ना भरता वो। सारे खो दे सब। घणी सह ना लियो उसकी, ठीक? थमनै कोनी बेरा किसी की सवा। माड़ी मोटी घूंट ले ले है, तो उसकै आग लाग जा है। सुणी कोनी है तेरे ती। भाई, रोळा तो इन धणी पी राख्या है, मैं इनके पीछे अपणा घर क्यों उजाड़ूं? सुण ली, इबे दिया का थूक लाओ, गेट नीनै है, चलते बणो। कोई बात कोनी, मौका आण दे, हम तो इंडिया का थूक लगा लेंगे, तन्नै कोई सकड़िया नहीं पावैगा, बता दिया, ऐसा काम करूंगा। अरे तेरे पे जो बणै ना, वो कर लिए, तेरा आगा अर मेरा पीछा। जो कोल्हू पाटे पाछै कुत्ते रोया करें ना, न्यू तू रोवैगा, बता दी है। कोई ना। चल, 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 तेरे बरगे घणे देखे हैं, मैं चश्मा मुक्का मारा ना, ठोकर खा के पड़ेगा। उस मालिक नै जन्म दिया, तू गंदे कर्म कमावै ना। आजा, कोई दिक्कत कोनी, तेरै तकलीफ सै ना, मैं दवाई दवा ल्याऊंगा। अरे कित चाल्या तू मुंह ठाकै? माँ, इसकै छाती में दर्द हो रहा है, आ दवाई दवा के ल्याऊं। भाई, पहले रोटी टूक कर लेण दे, घर का सारा काम खिंडा पड़्या है, मेरा बस का ना है, फेर ले जाइए इसनै। माँ, इसनै पहले दवाई दवा के ल्याऊंगा, अर रोटी तू बणा लिए, किमे दिक्कत कोनी। अरे, रांड का गुलाम माँ नै काम बतावै सै, इसनै के सूटकेस में धरेगा तू? पहली बार बोल्या है भाई मन्नै आज तो या बात तू। बेटा तो मेरा डिम्पल है, कदे लुगाई की मेर कोनी ली, अर तू, तू तो गुलाम बण गया इसका, मजनू। माँ, मन्नै तेरी कोख तै जन्म ले राख्या है, मैं तेरा भी अनादर कोनी करणा चाहता, लेकिन या घर छोड़ के आ रही है, इसकै तकलीफ सै, तो मेरा फर्ज न्यू कहै, पहले इसनै मैं दवाई भी दुआऊं। ना, इसका फर्ज पहले है, माँ बाप जाओ भाड़ में, हम तो न्यूए दुखी हो रहे हां, जाम जाम के थमनै डोड मलंगां नै। तो कोई बात नहीं, मैं आके बणा दूंगी रोटी। तू तो चुपे रह, सांपणे। ना बोलै मेरै स्यामी, ना मारूंगी टोकणी। माँ, कदे तो अक्सर की बात कर लिया करो। जै थम डिम्पल की मेर नहीं ल्यो, तो के डिम्पल का घर कोनी बसै? वो दारू पीवै, अर थम उस ती के कहो, कोई बात ना बेटा, पी ले, या तो छोटी सी बात सै। सोच के देख, जिस बाप के घर नै बेटी बैठ जा, उसके दिल पर के बीतै है। काल नै तेरी बेटी भी तो आस कै है, अर उसका बटेऊ जै पीटदा हो मेरा जीजा, तो अच्छा लागै? अरे, तू काल का जामे होड़ा मन्नै ज्ञान बांटै है के? थारै तो आग लाग रही मेरी छोरी खातर भी, अक वा सुख तै क्यूकर बस रही सै? वा क्यां तै कोन्या उजड़दी? रंडी रंडवे थम मर जाओ ना किते, कट जा रांड थारी। माँ, तेरै समझ में कोनी आवै। वो किसे स्याणे माणस नै कही, म्हैंस कै आगै बीन बजा, म्हैंस के नाचैगी? वो काम तेरे गेल हो रहा है। हम तो म्हैस ए दिखांगे भाई बे। ये दिखां थमनै हूर की परी। डिम्पल, फोन आया संदीप का, के तो घर बसा ले, ना अगले कोर्ट में केस करें। भाई, कोर्ट तो छोटी चीज है, उन्नै दांव कान खोल के समझा दिए, और किते आगे केस होंदा हो ना, उड़ै कर लेंगे। अर इब ती तो मैं सोच रहा था, दिव्या नै ले आऊंगा, इब कोनी ल्याऊं। डिम्पल, घणा उबलदा ना खावै, मुंह बळ ज्यागा। जिंदगी उस तै कटैगी, ना के माँ बाप तै। कै दिन के हैगी, 5 साल के, 10 साल के, पाछै पछतावैगा। अरे, तू इसका घर बसवावै है, अक म्हारे खिलाफ भड़कावै इसनै, है बेहुदा? सुण रे, तेरी मानै है वो, अर उन्नै कह दिए, एडी तै लाग चोटी ती का जोर ला लेंगे, हम डिम्पल कै गेल हां, पुंजड़ पाड़ लेंगे म्हारा। देख लिया स्याणा, समझा लिए, ये ना मानै किसे की, क्यों बेहुदा हो रहा है? अगर कुआ खुद रहा है और उसकै में पड़ना चाहवै तो अपणा कोई इलाज कोनी। मैं तो अपणा फर्ज निभाऊं सूं। सही है भाई, अपणा फर्ज निभाण लाग रहा है तू। अरे, के कोनी करया भाई मन्नै तेरे खातर? 9 महीने पेट में राख्या, जाम्या जण्या, आंगली पकड़ के चालणा सिखाया, ओड बड़ा कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, अर आज तू इतना बड़ा हो गया कि हमनै ज्ञान बांटै है। तू हमनै जाम राख्या बेटा, तन्नै हम कोनी जाम राखे। अर सुण पवन, तेरी शिक्षा की अर भिक्षा की मन्नै कोई जरूरत कोनी। मेरे मन में होगा ना, मैं वो काम करूंगा। ठीक सै, जिदे ना पाछै पछताणा ही है, और इस तै बद्दी कुछ ना होवै। जिसे पटे पे भी वो चढ़ रहा है ना, सही है, आपे सिर फुड़वा लेगा। तू काम कर ले तेरा जाके, जळे पै नमक ना छिड़कै, हो लेगा ना, तू भी उसे की बाण सै। माँ, बाण उसे की हूँ, ठीक है। मेरा बाबू लेण आया ना, उसकै गेल्यां भी जा सकूँ थी मैं, ठीक है, पर लोग हँसाई ना करवाणा चाहूँ थी। हाँ, जा, जा, चल। या है तो कान भरा इसके। हाँ, या उकसा री है इसनै, जब यो बोलै है ना, इसकी क्या हिम्मत सै? अरे, के रहा पैर तळे? पैर तळे तो तेरा आ रहा सै। साली कान्या अर सुसराड़िया कान्या बोलै सै, घर के तो तन्नै दिखदे ना। मैं बोलूँ न्याय कानी, थारै समझ में कोनी आंदी। तू न्याय कानी बोलै रे ना, तो अगले नै समझा के उसनै ल्यावै रे घर में। अरे बाबू, तू तो डॉक्टर बण रहा है, आंख्यां पट्टी बांध ली, गलत होण लाग रहा है, बोलता कोनी। बेटा, जब तू मेरे घर में पैदा होया था ना, मन्नै सपने देखे थे कि बुढ़ापे में पवन म्हारी सेवा करेगा, अर तू हमने डिम्पल के खिलाफ ही भड़काण लग रह्या है। ईब तो स्याणा ये सपने देख, ईब तो उठ के भाज जाएगा बेटा, जवाब दे बातां का। असल तो सै नी जवाब, तेरे धोरै देगा के? जवाब तो माँ सारी बातां का है, फेर माड़ा सा बड्डे छोटे का मान सम्मान राखणा आवै है। ए तू चली जा, ना तेरा लोथा धरण आली हो रही हूँ मैं। ओ पवन, बात सुण भाई, मेरा घर बसो चाहे उजड़ो, तन्नै कोई मतलब नहीं है, बीच में टांग ना अड़ाया कर। नहीं मेरे तै टांग अड़ावां, फांसी खा ले म्हारे तै आच्छा तू। नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। भाई भाई तै दगा करै तो ओ जड़ां मूल तै जाया करै। दिव्या। हाँ भाई। मन्नै पवन जी धोरै फोन करया था। अर डिम्पल समझा दिया, पर वो मानता कोनी, अड़ियल हो रह्या है। हम करां तड़कै कोर्ट में केस है, अर तू तेरी बातां पर अड़ी रहिए, बदल ना जाइए। भाई, न्याय की लड़ाई लड़ियो, अन्याय की नहीं, फेर तो मैं थारी सहती हूँ। तू पागल हो रही है के छोरी? जब जंगल में शेर घूमता हो ना, तो उसनै पकड़ण खातर कई ढाळ के जाळ गेरणे पड़ै हैं। न्यूए डिम्पल फंसाण खातर हमनै कई तरह के केस करणे पड़ेंगे, दहेज के। बाबू, राजा हरिश्चंद्र अपणे सत पे था, उसके कदम कदे डगमगाए नहीं, अर मैं भी अपणे सत पे ही हूँ। न्याय भगवान करेगा, झूठ की लड़ाई ना लड़ो। बावली, तेरे ऊपर उन्नै इतना गलत कर रख्या, फेर भी तू उन्नै बचाण की कोशिश करण री। उन्नै चक्की पीसण दे जेळ में, जब अकल ठिकाणै आवैगी। तो भाई, सारे कुणबे की बात करें उनकी ना, कसूर एक का है, उनके बेटे का। अर माँ बाप नै के बिगाड़ रख्या है? हे बावली, गेहूं गैल तै घुण पिस्या करै। अर देखे नहीं थे तेरे बाबू की किस तरह बेइज्जती करी थी उननै। मैं उन्नै न्यूए रहण दूंगा? वा क्यां जाणै थी बाबू, के के बोल बोले थे उननै? मैं सब किमे जाणू भाई, बोल थमनै के लागै है, मेरे तै नी कह रखी उननै बात। वे कूदैं अपणे बेटे के ऊपर, उनकी कमाई के ऊपर। तम उसके बेटे का जुगाड़ करो ना, उसकै अकल लगाओ ना, वे तो अपणे आप सुधर जावेंगे। तेरा दिमाग डिग गया के छोरी? हम तो उन्नै कुएं में धकाण लाग रहे हैं, अर तू न्यू कहै मरण ना द्यां। के चाहवै तू? बाबू, एक छोटी सी कहावत है, कुंभकर्ण जब सो के उठ्या ना, तो रावण तै न्यू बोल्या, "सीता नै जड़ै तै लाया उड़ै छोड़ आ, ये लड़ाई ना लड़ै।" तो रावण नै बेरा के कह्या अपणे भाई तै कि मन्नै ज्ञान ना देवै, सिर्फ न्यू बता, तू मेरा साथ देवैगा कि नहीं? बेरा कुंभकर्ण नै के कह्या? अरे खून एक सै और तू सागा भाई है, चाहे तू सही कर चाहे गलत कर, तेरे साथ खड़ा हूँ मैं। मैं थारी गैल तो हूँ, फिर भी एक बात कहूंगी, अन्याय की लड़ाई ना लड़ियो। वो हम अपने आप देख लेंगे। बाबू, इस छोरी की समझ में कोनी आवै। जो काम आपां नै करणा है ना, वो कर दे, देर ना लगावै। समझ जाएगी। जा तू फोन ठा ले, वकील तै बात करणी मन्नै। डिम्पल जी। कौण है रे? हाँ भाई। कोर्ट में तै आया हूँ ताई मैं, अर थारे घर में तै डिम्पल कौण है? मैं हूँ भाई डिम्पल, बोल के काम है? पहले तो ना या आवाज नीची कर, मैं तेरी लुगाई कोनी जो दब ज्यांगा। सरकारी आदमी हूँ, कोर्ट में तै आया हूँ, अगले नै केस कर दिया तेरे ऊपर। यो बाळक है जी, इसमें दिमाग कोनी। थम मन्नै बताओ, किमे ले दे के केस कोनी सुलट ज्या के? ताऊ, थोड़ा सा तेरी उम्र का लिहाज करूँ हूँ। अर यो बाळक सै, धोळी डाढ़ी आ री इसकै। या बात आड़ै तो कह दी है, और किते कहवार नै मैं और केस कर दूंगा थारे ऊपर रिश्वत देण के नाम का। भाई, फिर यो क्यूकर सुलझेगा मामला यो? कोर्ट में पेश होणा पड़ेगा, अगली कै मार राखे हैं अर ऊपर तै गाड़ी मांगो थम। थमनै बेरा है दहेज मांगणा कितना बड़ा जुर्म है? दहेज? वो किसनै मांग लिया साहब? म्हारा तो छोटा मोटा रोळा था, आपस में बैठ के सुलझा लेंगे। अर जी, साची बात तो मैं बताऊंगी, माड़ी मोटी घूंट ले ले है यो छोरा, वो बहू करै है लड़ाई, इसनै किते थप्पड़ चट्टू मार दिया होगा, वो अपणे रूस कै घरां चली गई, घर के उसनै सह दे रे सैं। देख ताई, थारा के मैटर है, मन्नै कोनी बेरा। यो समन आ रह्या है अर 5 तारीख की थारी पेशी है, कोर्ट में पेश हो जाइए उड़ै। मेरा काम था इतना ही। ठीक सै भाई। इब के करांगे डिम्पल? मेरे समझ में कोनी आ रही, मैं के करूंगा। कोर्ट में जाणा ही पड़ेगा इब। इब के तू कदे उस कानी देखै, कदे मेरे कानी। कोई वकील वकाल कर ले, और के करेगा, ला दे इस ढूंढ कै आगै। मैं तो न्यू सोचूं था खामखाई की धमकी दे हैं, उन्नै तो सच्ची कर दिया। इसे इसे काम होया करैं धमकियां तै। ठीक सै बाबू, मैं वकील की तैयारी करूँ। माँ, वो जांदा हो ना तो बाहर नहीं काढ्या करें। कित जा तू? मैं जाऊँ यो घर छोड़ के। वाह बेटा, के होंदी है, केरलिये का रंग बदल गया। अरे तन्नै भाई का साथ देणा चाहिए, अर तू छोड़ के भाजण लग रह्या है। बाबू, जै गाम में डूब आंदी हो ना, तो घर छोड़ के चला जाणा चाहिए। जी गाम के बीच में घर हो, वो काम इस घर में होण लाग रह्या है। इस घर का नाश होगा। किसकी वजह तै? थारी वजह तै। थामने गलत करया है, मैं थारा साथ दूं कोनी। बेटा, तेरे नाम का तो गाम डूब लिया। कड़ पै पुंजड़ धर अर लांडा ला ले। जा मर जावां नै, म्हारे दाग पै भी ना आइए। किसनै समझाण लाग रहा है? पत्थर दिल है यो, पत्थर दिल। ना इसनै कदे भाई अपणा मान्या अर ना कदे माँ बाप। एक या लुगावड़ी दिखै इसनै, दे सै काख में अर चलदा बणै सै। हमनै तो सारे अपणे मान्ने, पर थमनै तो एक ती तो उजाड़न की राही पकड़ राखी है। माँ, थम भी बड्डे स्याणे हो, खुद तै भी सोच ल्यो किमे। जै तू आपां रोपै नै, तो वा इस घर में आ जा अर ये केस ना करै। थमे तो सो बिघन की जड़ असली, उजाड़ दे ढूंढ नै, साल का बाहर लिकड़ दे, तिल्ली बगा दो, फूक जावां भीतरे। ये तो सह दे रहे उननै, जिद्दे चढ़ गए, नहीं म्हारे आगै बोलण की औकात कोनी थी उनकी। अरे एक काम करिए बेटा, किराए पै के किते ढूंढ, मिलै के ना मिलै तनै, तेरे सुसरे कै जाकै बस जाइए, जा लिकड़ आड़े तै। चल, हम तो मरां के जीवां, देखी जागी म्हारी तो। या 24 घंटे ही कलेश रहै ना, उरै बेरा पंडित जी के कहै, जड़ै 24 घंटे कलेश रहै, उरै लक्ष्मी बास त्याग ज्या। थम जूत बजाओ हो अर मेरा नुकसान हो है, मैं जाऊं नहीं तो और के करूं? हम धक्के तै जूत बजावां के, उतरी साली नै टिका ले नै, उसकै सींग जाम रे एक एक हाथ के। आए माँ, थम अपणी छाती पै हाथ धर के देखो नै, इसकी जगह जै थारी जामेड़ी हो तो थम के करो? सुण एक मिनट, वा अपणे सतमार्ग पै है, वा 1% भी गलत कोनी। ना उसमें इतना खोट, निरा निरी सारा खोट थारे में है। अरे हम तो गंदे हां, घटिया हां। स्याणा, एक काम कर, यो नको आला नाम तै लिकड़ लिया, गोली खा ले अर मर जा। इन्नै बसा लेण दे अपणे, वो हांडे जाओ बेचारा। इस बरगी औलाद हो जा जिसकै, उन्नै गोलियां खाणी पड़ेंगी। देख ले, माड़ी सी भी शर्म कोनी, अक ले मेरे माँ बाप समझाण लाग रहे हैं, बेशर्मां कहीं के। के रह्या जी? रहणा के था, संबंधी आग ल्यागे अर डर रहे जमा। मन्नै तो बता दी, म्हां छोरी गेली मारपीट करो हो अर दहेज मांगो हो। यो काम तो बढ़िया हो गया। बाबू, मन्नै थारे तै पहले कही थी, न्याय की लड़ाई लड़ियो, अन्याय की नहीं। उननै दहेज कद मांग लिया अपणे पै? तू चुप हो जागी। जो हम करण लाग रहे, कती ठीक करण लाग रहे हां, बीच में बोलण की जरूरत ना है। बाबू, उनका कल ठिकाणा आ जे, पर या कोनी आण दे, म्हां ए पाणी मरै इसका। गाड़ी और लिखवा दियो, गाड़ी मांगै थे। चिंता ना करो जी, ये काम तो मन्नै पहले कर राखे हैं। झूठ का पां ना होंदे बाबू, थोड़े ही दिन चालै हैं, समझण की कोशिश क्यों ना करदे आप? समझण की कोशिश तो आप करो जी, अर कोर्ट में केस करया करै ना, तो ये छोटी मोटी झूठ तो बोलणी पड़या करै, ताकि केस में जान बण ज्या। हाँ तो जी वो दारू पीवै है अर मार पिटाई करै है, या भी घणी बड़ी बात सै, यो ही केस कर दो बस। बाबू, ये तो इसनै समझा दे, उनके ऊपर तो केस लागै नहीं गा, मैं इसनै जीता मार दूंगा, मैं जेल काट लूंगा, नहीं जितना कहवां है ना, उतना मैं चाली जागी। कोर्ट में तो आदमी आ रहा है ना, ये जुबान नै कंट्रोल में रख रहा है, कभी करे किधर तै? पर मैं तो कंट्रोल ए कर रहा हूँ, या तै चालण लाग री जबान इसकी। नहीं, इसके हिसाब तै थोड़ी चालांगे हम। आप बताओ जी। चिंता ना करो, उनका पक्का काम होगा। अर इसा केस लगा दिया है, 3 महीने लग तो जमानत भी कोनी अगले की। बस तै, आप अपणे हिसाब तै करे जाओ, इनकी बात ध्यान देने की कोई जरूरत ना है। अक्कल ठिकाणे लगाणी है, जेल में थोड़ी ना भेजणा है। चुप रहेगी। तेरा बाप यो सै, तू कोनी। तू चुप हो जा, हर जगह उल्टे खुट्टे रोपै है। भीतर नै मर ले अर जाके अपणा काम कर ले, बकवास करण लाग री। देखो कुंडू जी, अपणी जाण पिछाण थी, मन्नै सारा काम करा दिया, लेकिन खर्चा पाणी देणा पड़ेगा किमे। क्यों, वकील तै भी फीस देणी है। कोई ना, चिंता मत ना करो। संदीप, अलमारी में 20,000 रुपये धरे हैं, जा काढ के दे दे। बस उन्हें खराब माटी करनी जरूरी सै। खराब माटी? सारा कुणबा थारे आगै हाथ जोड़ेगा, फैसला कर ल्यो, फैसला कर ल्यो। डिम्पल रे, बेटा मेरी आसंग कोन्या, बुखार चढ़ रहा है। दो एक बर्तन पड़े हैं, धो दे ना बेटा। क्या कही? दो एक बर्तन पड़े, वो धो दे, मेरी आसंग कोन्या। डिम्पल। डिम्पल बर्तन मांजेगा, हैं? या औकात सै के मेरी? तन्नै शर्म कोनी आंदी के? अरे तेरी माँ पै हाथ ठावैगा तू, साले नै काट के दाब दूंगा। बाबू, अड़ै आ एक बार। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बणन की कोशिश ना करो, समझ गए? जाके बर्तन मांज ल्यो। अर आज पाछै जब मैं कोई भी काम कह दिया ना, सोच लियो थारे के लिख के होगा। इसा हश्र कर दूंगा, खां नै कुत्ते खीर। बेटा, यो थापड़ तन्नै ठीक मारया म्हारै। हम तन्नै पहले दिन रोक देंदे ना, तो यो दिन देखणा कोनी पड़ता हमनै। अच्छा, आज ये बात थम कहण लाग रहे हो? थमनै मेरे तै मोहब्बत कोनी थी, इन तै थी, इन तै, जो थमनै टाइम पै मिल्या करते। सही कहा बेटा, या कोख मन्नै रुपये खातर तो पड़वाई थी, बेटा तो मन्नै कदे चाहिए कोनी था। रुपये चाहिए थे, रुपये। अर वो आज मेरे बेटे नै दे दिए म्हारे ती। जो मन्नै मेरी छाती का दूध प्याया था ना तेरे ती, उसकी पाई पाई चुका दी तन्नै। एक माँ का इतना पेटा भर दिया के हुआ जिंदगी में। औलाद पैदा नहीं कर सके। बुढ़ड़ी, इतने भाषणां की डिम्पल ने जरूरत कोनी, समझ गई? हेलो, तू मेरा मुंह कानी के देखण आ रहा है? तेरा काम याद कोनी? सलाद काट, जाके बर्तनां ने मांज ले। ना सलाद काटूं और ना या बर्तन मांजे। डिम्पल। क्यों? इब क्या हो गया? हमने इस घर में रहना है कोनी। कौन है ना? लिकड़ आड़े तै। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। अरे ये पाणी घाल्या था, ये तो मसीला है। हाँ, कौन है? हाँ भाई नीटू। तू उरा काम करण लाग रहा है, तेरे माँ बाप की उड़ै बिरान माटी हो रही है। भाई होण दे, वो बिरान माटी होण जोगे हैं। अरे उनका डिम्पल ने मारे और वो घर तै काढ दिए। मारे? करीब कितने भाई हुआ है? अरे वो मलवास वाली डिग्गी में है, शर्मांदे तेरे धोरै आंदे कोनी। सैनी, चल, पहले माँ बाबू ने घर ने ल्यावांगे। चलो। धर दे इसने। और बाकी धन्यवाद तेरा, तन्ने बता दी। आजा। ठीक सै। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बनने की कोशिश ना करो, समझ गए? माँ, इतने बड़े हो गए के आड़े बैठे हो, के बेटा तेरा मर गया? पवन, तू तो श्रवण कुमार बन गया, हम तो तेरे माँ बाप कोनी बन सके। सदा उस बेवड़ा का साथ देंदे रहे, सर उसे ने म्हारे पै हाथ ठाया, घर तै काढ दिए। यो तो भला नीटू का, मेरे ती बता दी कि डिम्पल ने थारे थप्पड़ मारे, अर तम घर तै काढ दिए। जब वो नहीं बतावे, तो तम न्यूए घुट घुट के मरदे। बेटा, हम सही कोनी आए, के मुँह लेके आंदे तेरे धोरै? तन्ने म्हारे ती इतना समझाया कि माँ यो गलत चल रहा है, फिर भी हमने उसका साथ दिया। तू घर तै गया, हमने रोक्या नहीं। हम इसे लायक सां बेटा, इसे लायक सां। बस माँ, आगे और कुछ कहण की जरूरत कोनी। अर इब थम म्हारे गेल अपने घर ही चालो। ना बेटी। तू कहा करे, माँ बाप ने समझानी चाहिए औलाद। आज म्हारे बालक इतने समझदार हो गए, म्हारे ती शिक्षा दे हैं। शिक्षा कोनी देंदे बाबू, थारा आशीर्वाद चाहिए। तम चलो। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं, इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। बाबू, सलाद ल्या दे ना। देख, तेरे बेटे ने कितनी जरूरत पड़ रही तेरी। अब बाबू, ओए, दिव्या, पानी लेके आ। अरे, पैग बनाने हैं। माए, माए, ए माँ, बाबू। ईब करे जा गलती का। थारी इस घर में औकात सै ना, वा नौकर की है। मालिक बनने की कोशिश ना करो, समझ गए? जाके बर्तन मांज लो। दुनिया। बात सुन भाई, मेरा घर बसो चाहे उजड़ो, तन्ने कोई मतलब नहीं है, बीच में टांग ना अड़ाया कर। काम की नहीं, मेरे काम की नहीं ये दुनिया, ये महफिल। चौधरी साहब, वे तो मर गए, ये मेरी छोरी का के होगा? किते न किते हम इसके गुनहगार हाँ, और इसकी जिम्मेदारी वा भी हम ठावांगे। मैं दिव्या का बाप बन के कन्यादान करना चाहूँ हूँ। इसका जुम्मा म्हारा है, जो पीछे गलती हुई है, उस खातर माफ करियो। चौधरी साहब, सांझ का भूल्या होड़ तड़के घर नै आ जा ना, तो उसनै भूल्या ना कह्या करते। कम तै कम तमनै मान तो ली अक थारे तै गलती हो रही सै, यो ही बहुत सै। सही कहो हो जी, म्हारै भी जब समझ में आई है, जब म्हारे घर का नाश हो लिया, और जो थप्पड़ दिव्या कै लाग्या करदे, वो म्हारै लागे हैं। किसका कारण? सिर्फ एक नशे का कारण। बेटा दारू पिया करदा, यो नशा ना करे ना, तो किसे का घर बर्बाद कोनी होवे। जी डिम्पल, पहली बार दारू पी के आया था, उसे दिन मैं हाथ ठा देंदा ना, ना तो म्हारा बेटा जांदा, ना दिव्या का घर उजड़दा। गलती म्हारी है। बाबू, किसे की गलती कोन्या, यो तो समय का चक्कर है, न्यू ए घूमदा रह है। अपणा आप नै दोषी ना ठहराओ। सारी बातां नै भूल जाओ पछली, इब नई शुरुआत कर ल्यो। उन बातां नै याद करोगे तो न्यूए पिछड़ोगे। या बात का सही कहो संदीप जी, समय के ऊपर एक बात याद आगी। जिब राम जी सेना लेके गए ना, और उसका दूत न्यू बोल्या, "अरे मेरे गेल युद्ध करण खातर कौन आ रहा है?" बोल्या, "बेरा ना, दो वनवासी हैं, और किमे वो भालू भुलू आ रहे हैं, बंदर बुंदर।" उसने मजाक में टाल दी। इस तरह थमने बाबू गलती करी। जिब वो नशा करै था ना, वो पीसे दिखे। जब समझ में आ जा ना मेरी बात, तो आज यो काम नहीं होणा था। कोई बात कोनी, चाहे कितनी ए बात बधा ल्यो, हीर फिर कै आणी तो वे है। हो लिया जो होणा था, ना तो इब डिम्पल उल्टा आवै और ना वो बखत। तो एक काम करां बाबू, जितना भी इनका ब्याह का खर्चा लागेगा ना दिव्या का, वो अपणा लागणा चाहिए। वो छोरा कोनी के सुनील, नौकरी लाग रहा है, अपणे परिवार में है, उसके गेल रिश्ता करवावांगे, हाथ पांच जोड़ी कुकरे भी हो, और अपणे ले चलो दिव्या। और के, ठीक है बाबू, घर की घर में हो जाएगी, न्यू भी कोनी किसे दूसरी जगह घालनी पड़ेगी। चलो।